बोलो राम जी महाराज की जय हो। बोलो सालमनाथ जी महाराज की जय हो। अपने अपने मात पिता गुरुदेव की जय हो। सनातन धर्म की जय हो। गौ माता की जय हो। धरती माता की जय हो। हाथ जोड़ वंदन करूं, धरूं चरणों में शीश। ज्ञान भक्ति मोय दीजिए, कृपा सिंधु जगदीप। नाम तुम्हारा हे प्रभु सब मंगलन को मूल। ज्ञान नैन तासूं खुले, मिटे सकल भवसूल। चित शुद्ध कर दीजिए, प्राणी चंचलता मिट जाए। प्रभु अपने निज रूप में लीजो मोहि बसाए। सुर बिना मिले ना सरस्वती और गुरु बिना मिले नी ज्ञान। अन्न बिना हंसा ना चले, जल बिना तज दे प्राण। सुर तो माता सरस्वती और गुरु बख्शावो ज्ञान। अन्न दो माता धरतरी, जल बरसो भगवान। रामा थारे नाम री और मोड़ी पड़ी पिछाण। कई दिन बीत्या बालपणे, मारा कई दिन बीत्या अजाणे। राम नाम साचो शब्द और शब्द सब कूड़। मांझवास की भगत भूली कियो, जे राम नाम नहीं लियो तो माथा पड़सी धूड़। बोलो राम जी महाराज की अनंत कोटि। भादी परिवार रे मांयने श्री श्री 1008 सालमनाथ जी महाराज ये सत्संग रे मांयने बिराजोड़ी रामसभा, भाई गणायत सगा प्रसंगी बहन बेटी कुटुंब कबीलो जो भी बटाऊ लोग पधारिया। सबूं पहली तो व्यासपीठ हूं घणा न घणा राम जी राम। भगवान आपां ने वो समय दियो है, लेकिन सदना महात्मा ने लिख्यो, खेल तमाशा में जावे, वो सारी रात गमावे है, और हरि भजन में आवे, जणा अठे नींद घणेरी आवे, मैया तो भूलो जावे, सतगुरु जी समझावे, थारे समझ कोनी आवे। पण आज आपां रे बात समझ में आवे कोनी। संसार के मांयने आया हां, तो आपां रो कर्तव्य बणे के जागण सत्संग रे मांयने बैठ आपां सुणां। जिते मन लागे, ओ मन लोभी, मन लालची, मन चंचल, मन चोर, ई मन के मते मती आलज्यो, क्योंकि ओ मन पलक पलक में और कोई तनूं दुखी, कोई मनूं दुखी, कोई धन बिना फिरे उदास, लेकिन थोड़ा थोड़ा सब दुखी, एक सुखी है राम जी को दास। तो आपां सत्संग रे मांयने बिराजा हां, आपां रो कर्तव्य बणे के आपां भाव लगार आ सत्संग सुणां। के क्यों भाव लगावां? के नफा वस्तु में नहीं, नफा भाव में होई। और भाव बिना ओ मानवी आ पूंजी देवे खोय। लेकिन बिना भाग मिले नहीं भली वस्तु का भोग। दाखां फळे बैसाख में लेकिन हो जावे कागले रे गलगंडे रो रोग। राम जनां ने राम पुरवे, राखे भगतां की टेक। और चोखे मन ऊं सत्संग में बैठ भगवान का सुमरण करां तो ए नाथ जी महाराज आपां रे लेख माथे लगावे मेघ, भगत तू देख सके तो देख। ये बड़ी भगवान की कृपा। और सत्संग में आपां ने समय मिल्यो है, महापुरुष लिख दियो। सतयुग के अंदर सत धर्म होता, त्रेता के अंदर तप राती, द्वापर में पाठ पूजा, कलयुग ये खाली सुमरना साची। चार युग, सबूं पहले आयो सतयुग, 17,23,000 वर्ष को सतयुग आयो। फिर बाद रे महीने आयो त्रेता युग, 12,96,000 वर्ष को त्रेता युग आयो। फिर बाद रे महीने आयो हो द्वापर युग, 8,64,000 वर्ष का द्वापर युग आया। और ये सज्जना चल रहा है, ये कलयुग यानी कि कला का युग। ई कलयुग रे महीने महापुरुष आ संतां ने एक ही बात बताई है कि कलयुग यदि आपां ने पार उतरनो है तो एक ही साधन है, वो है भगवान को भजन। संत लिखियो, कलयुग केवल नाम अधारा, सुमर सुमर नर उतरो पारा। कलयुग केवल नाम अधारा, सुमर सुमर नर उतरो पारा। के क्यों बड़े भाग ये मानुष तन पावा, सुर दुर्लभ यो ग्रंथ ने गावा। तो महापुरुष लिखे है, बेस थोड़ो बेस। तो महापुरुष लिखे है, ये भागी बड़ा जागरी, अरे संत पधारे, ये कर कृपा भव सागर तारे। क्या हो? ये आए रे संतां ने आदर देणा रे, आदर देणा, चरण रे कोल चरणामत लेणा। ये भाग बड़ा जागर संत पधारे, वो संत पधारे, कर कृपा भव सागर तारे। ये सारे संती जन पर उपकारी, शरण आवे जन लेवे रे उबारी। भाग बड़ा जन संत पधारे, वो संत पधारे, कर कृपा भव सागर तारे। पधारे वो संत पधारे, कर किरपा भव सागर तारे। ये केवे रे कबीर संत भला रे पधारे। जन्म जन्म रा कारज सारे। ये भाग बड़ा जाकर संत पधारे, वो संत पधारे, कर किरपा भव सागर तारे। बोलो राम जी महाराज की, बोलो सालमनाथ जी महाराज की जय। नाम राम जी रो लियो, हुंकारा लगावे जकी राम सभा जुगो जुग जियो। आज भगवान आपां ने सत्संग में मौको दियो। अठी भेंट चेतो नहीं करियो, जणा पाछो आयो यूं ही गियो। म्हारा संत जन किरपा कीनी, आ जड़ी भजन वाली दीनी। आ सूतोड़ी म्हारी सुरता जागी, जणा जाग भजन में लागी। म्हारे संतों ने कृपा कीनी, आ जड़ी भजन वाली दीनी, आ सूतोड़ी सुरता जागी, जणा जाग भजन में लागी। अरे लागी लागी सब कहे, लागी ना लार लिगार, लगन लागी हरि के नाम री, जकार होगी कलेजे में आरो पार। के किरे लागी? राम के लाग लखन के लागी, लागी सीता माई। कोई शब्द हनुमान जी लाग्यो जणा कूद गया पाणी रे माई। कोई शब्द रंका के लाग्यो, बंका के लाग्यो, लाग्यो सजन कसाई। कोई शब्द सुओ पढ़ावत गणिका के लाग्यो, ओई लाग्यो मारवाड़ री मीरा बाई। जणा महात्मा लिख्यो के भाग मोटा हुवे जकां रे घर संत पधारे, कर कृपा भव सागर तारे। आ मत होजो के गावण वाला संत हुया करे, संत सज्जना थां सुणने वाला भी संत है। गृहस्थी रे मांयने जके का विचार शुद्ध है, जके री भावना शुद्ध है, जके कने काम, क्रोध, मद, लोभ, अहंकार का त्याग है, वो सज्जना सच्चा संत कहलाता है। नहीं तो सज्जना भगवो बानो ले ले, लेकिन गुण है कोनी। महाराज को नाम तो शीतलदास, लेकिन महाराज छेड़िया पर बोबड़दास, तो बे महाराज ही कांई काम का है। संत एड़ा होणा चाहिए। धन्ना भगत हुआ था राजस्थान के अंदर संत, सालमनाथ जी की तरह। भारत के अंदर, राजस्थान के अंदर टोंक जिला धूनकला गांव, पनोजी हरतवाल का लड़का। आज भगतमाल गीता के अंदर लेख आवे कि त्रिलोकी को नाथ जाट घर रह गयो हली, रह गयो हली, रात रा माटा माटा करतो रुखाली। भगवान तुम्बा रे मांयने सज्जना हीरा निपजाई दिया। ऐसे संत महापुरुषों की, क्योंकि दऊन आलो सज्जना ओ सांवरो है। कीड़ी ने कण राम जी पूरवे, हाथी मण भर खाई, अनड़ पक्षी आकाशां उड़े, बीने भी राम जी चुगो चुगाई। ई राम जी का राख भरोसा भाई, जे तू राखे राम भरोसो, घर में कमी ना रेवे काई। जणा केवे भाग मोटा जां घर संत पधारे, कर कृपा भव सागर तारे। आए संतां ने आदर देणा, संत आया तो आपरो कर्तव्य बणे, आए संतां ने आदर देणा। चरण खोल चरणामत लेणा। एक तो चरण पग रूपी चरण बोल्या करे, एक बाणी रे मांयने ए चरण आया करे। आ चरणां ने आपां चोखी तरह खोल पीलां तो आपां रे जीवन को कल्याण पक्को है। नहीं तो सज्जना, के तो तिल कोरा भला, के लेणो तेल कढ़ाई, अध बिचली कूलर भूंडी, बा दोनूं दिनूं ही जाई। कोई महाराज आ गांव रे मांयने गेले चालता चालता आया। महाराज के मन में विचार करियो के कोई गृहस्थी रे घर हालां, कठे भोजन करां, भूख लागोड़ी है। महाराज गांव बारे निकलिया तो सज्जना एक झूंपड़े रे मांयने डोकरो होता 80 साल का। मन में विचार करियो रे महाराज आवता दिखे, आपां इयां करो गुदड़ो ओढ़ हो जाओ, नहीं तो ए महाराज घर में आय रे कीं न कीं ले जाई। और तो घर में कोई है कोनी, बींदणी रोटियां बणावे, आपां गुदड़ो ओढ़ लो जको महाराज परबारे ही जाता रहे। अब महाराज खाता खाता सज्जना आया है, घर के बारणे रे मूंडा महाराज ऊपर आर कियो अलख निरंजन। डोकरो चापली झेली, बींदणी रोटियां पोंती पोंती दौड़र बारे आई। महाराज, ओ हो, भाग मोटा हुवे जके रे घरे संत पधारे, महाराज आओ कृपा करो। डोकरो होतो होतो मन में विचार करियो, आ बींदणी परवार की। आपां ओ गुदड़ो ओढ़्यो रो, गुदड़ो आपां रे कांई काम आयो, आ बींदणी परवार की। पण अब बींदणी रेगी, इने केवां तो केवां कांई। बींदणी महाराज ने मांयने लाई है, महाराज बैठो भोजन करो। महाराज कियो बेटा भोजन तो करणो ही है। अब डोकरे ने केरी नींद आवे, डोकरो झोंपड़े रे कोचरे में कर झांके, मन में विचार करे के महाराज कदी ठग ले नहीं बींदणी। बींदणी चोखी तरह गरमा गरम रोटी बणार महाराज ने थाली में परोसी, लो महाराज भोजन करो। महाराज भोजन करण लागा, बैठे महाराज कियो बेटा भोजन पछे करां। पहली बता के बेटा के आ रोटी ऊनी है ठंडी है? ओ भोजन गरम है के ठंडो? बीनणी कियो महाराज हाची बात बताऊं, भोजन तो ठंडो है। डोकरो मन में विचार करियो के भोजन गरमा गरम है, आ बीनणी ठंडे रो केवे, महाराज कीं न कीं जादू पक्को कर लियो। महाराज चोखी तरह भोजन करियो है। महाराज पाछा रवाना होण लागा, जणा पूछ्यो, बेटा उम्र कितनी कांई है थारी? कियो महाराज हाची बात बताऊं जणा हूं हाल 20 साल की। डोकरे ने झोंपड़े में बैठे बैठे रीस आई, कियो भई ठिकाणो म्हारा हाथों खिंचोड़ो। आ बीनणी 35 साल की जकी महाराज ने केवे 20 साल की, ए महाराज कांई कांई जादू कर दियो। महाराज बीर होता पाछा पूछा, कियो बेटा थारे पतिदेव किता साल का है? कियो महाराज हाची बात बताऊं जणा 10 साल का है। 10 साल रो नाम लियो, डोकरे ने आई रीस, कियो महाराज कीं न कीं जादू कर दियो। छोरो 40 साल को जके ने आ के 10 साल का पतिदेव। अब देखो महाराज कियो बेटा हासू जी? कियो हासू जी 5 साल का। डोकरो कियो हो, 70 साल की डोकरी जकी ने 5 साल की बणी। महाराज बीर होती बेटा कियो बेटा हुसरो जी? कियो हुसरो जी आज जन्मी कोनी। डोकरो मन में विचार करियो, कोई ने 10 का बणाया, कोई ने 15 का बणाया, आ म्हारा तो पता ही काट दिया। अब केवां तो केवां कांई, महाराज तो सजना बठूं जाता रिया। शाम का डोकरो बेटे ने कियो, ए बेटा, थे तो अठूं जाता रिया, लुगायां भरोसे घर चले कोनी। अरे पिताजी रीस में घणा बैठा, कांई हुयो? कियो दिन में महाराज आया, हूं तो गुदड़ो ओढ़्यो और आ राम की बंदी महाराज ने बारूं पकड़ मांय लाई के महाराज घर पवित्र करो। महाराज केरो घर पवित्र करियो, महाराज तो घर को घरोलियो कर गया। अरे पिताजी, महाराज आवे, संत आवे, घर पवित्र हुवे। महाराज आया, भोजन करी, भोजन गरमा गरम हो। महाराज पूछ्यो जणा कियो आ बीनणी, कियो महाराज भोजन काठो ठंडो है। बेटो कियो पिताजी थारे कांई करणो, आगली ठंडो जिमाओ चाहे गरम जिमाओ। कियो रे बेटा लारे मामलो घणो है। महाराज भोजन कर बीनणी की उम्र पूछी ना, जणा बीनणी कियो महाराज हाची बताऊं जणा हूं हाल 20 साल की हूं, बेटा ठिकाणो म्हारा हाथों करियोड़ो, आ बीनणी 35 हूं बारे ही है पण नीची कोनी। डोकरो आ बात की, बेटो कियो पिताजी आगली 5 साल की बणे तो थारे कांई करणो? कियो बेटा लारे मामलो घणो है। महाराज बीर होती बेटा कह्यो के बेटा थारे पतिदेव की उम्र? जणा आ कियो म्हारे पतिदेव हाल 10 साल का है, बेटा तू 40 साल को मोट्यार जवान। 40 साल को नाम लियो और बेटे ने आई रीस, आ आप चाहे 20 की बणे, चाहे 10 की बणे, मने आ 10 को बणावण वाली कुण है? अब मामलो थापा मुक्की पर गयो। पिताजी कियो बेटा हाल मामलो घणो है। 70 साल की डोकरी। महाराज पूछ्यो हासू जी कितना साल का है? जणा कियो 5 साल का है बेटा। 65 है ज्यूं का है ज्यूं ही माइनस कर दिया। अरे बेटा म्हारी कांई बताऊं, थाने कोई 10-5 का बणाया तो हां। महाराज म्हारा पूछ्यो के हुसरो जी कितना साल का? कियो हुसरो जी आज जलमी कोनी। बैठे न आई रीस, मामलो थापा मुकी पर गयो, कियो बींद ने पूछूं की कोनी, में कळे का मूळ बे मराज है, काल का जीमेड़ा आज अठे आई जाई कठे। हाँ? बे हागी महाराज देखो गेले गेले पाछा आवे, घर में कूका रोळो हुणीज्यो। महाराज मन में विचार करियो रे, काले तो राम रमे और आज लड़ गया है, काई हुयो? महाराज हेलो पाड़ियो रे भाई, काल तो ई घर में राम रमे और आज ओ कूका रोळो। महाराज कियो, आ बात कीवी? डोकरो कियो, महाराज काल तो ई राम रमे, वो भी राम ने थे ही बारे काढ़ियो। महाराज कियो, भाई हूँ राम ने बारे कीकर काढ़ियो? कियो महाराज काले घरे आया? कियो बिल्कुल आया। तो महाराज बताओ, वो भोजन जीम्यो जको गरमा गरम हो, ठंडो हो? महाराज कियो, भाई भोजन तो गरमा गरम हो। डोकरो कियो, जणा महाराज थाने बींदणी ठंडे रो क्यों कियो? ठंडे रो नाम लियो और महाराज कियो, भाई थारी बींदणी थे पूछो। डोकरो बींदणी ने बुलाई, कियो बींदणी, महाराज केवे गरमा गरम और तू महाराज ने काल कियो ठंडो है। बींदणी कियो, हाची बात बताऊं सुसरा जी, और हाच बात बताई देणी चाहिए के कीकर। साच केतां डरिए नाई, उजड़ खेतां खड़िए नाई, दगो किसी से करिए नाई, राम सिमरतां संकिए नाई, हळकी बात हुंकारो लगाजे नाई, दान देर लारूं पिछताजे नाई। हाची बात सुसरा जी आ है कि हाल तांई ओ धन कमायो जको थे ही कमायो, थांकाली कमाई की महाराज ने रोटी बणार घाली। म्हांला पतिदेव हाल कीं कमायो कोनी, म्हांला पतिदेव कमाई, बांरी रोटी मैं महाराज ने बणार घालूं ना, जणा म्हारे वास्ते गरमा गरम रही, आ थांकाली कमाई म्हारे वास्ते ठंडी है। डोकरे ने आयो जोश, कियो बींदणी बात लाग री कांई के भाई। छोरो फिरे लाज हूँ तो ये कमाओ हमाओ कीं को। कोई बात नी बींदणी, आई बात समझ में आयगी। तू 35 साल की ठिकाणो म्हारा हाथों करियोड़ो, तू महाराज ने कांई कहियो के 20 साल की हूँ। बींदणी कियो, सुसरा जी एक बात और बताऊं। के कांई? के इयां तो पेट पशु ही भरे चारो खाय, लेकिन आपां ई मनुष्य जन्म में आया हां। और संत लिख्यो, हो तूने हीरो सो जन्म गमायो रे भजन बिना बावरा। अरे ना तू आयो हरि भजन में, ना हरि गुण गायो। अरे पच पच मरियो बेल रे जाई, खाए ने पीए उठ सोयो भजन बिना बावरा। ये मनुष्य जन्म रे मांयने आर भजन नहीं करिया ना, तूने ओ हीरो सो जन्म गमायो भजन बिना बावरा। मैं 35 साल की घणी होगी, लेकिन 15 साल की हुई जद ती मैं ई राम नाम में जाणती कोनी। रामा थारे नाम री मोड़ी पड़ी पिछाण, कई दिन बीत्या बालपणे म्हारा, कई दिन बीत्या अजाण। 15 साल हुया रे बाद रे मांयने मैं राम नाम में जाणन लागी, जागरण सत्संग भागवत कथा में जावण ने लागी। जणा दो नाम राम जी का लेऊं तो ही लेऊं। ए 20 साल भगवान का भजन करिया जके गिणती में आया, बे 15 भोलपणा रा हेजू ही हेजू ही। क्योंकि जो दिन आए भजन में, वही दिन आसी गिणती में। कियो बेटा, और छोरे ने 10 साल को कीकर बणायो? कियो पतिदेव ने आई जद की कहूं, थोड़ा माला मेड़ियो फेरिया करो, जागरण सत्संग में जाया करो, 100 रुपया कबूड़ा के नाम दिया करो। हाल ने 10 साल की हुया है, पतिदेव जागरण सत्संग में जाता ने, ये 10 साल की गिणती में आया, 30 हेजू का हेजू ही गया। हासू जी 70 साल का घणा ही होगा, पण मैं कदकी कहूं हासू जी, भागवत कथा में जाया करो, थोड़ी माला घर में फेरिया करो। हाले 5 साल हुई हासू जी ने माला मेड़ियो फेरता ने, ये 5 साल की गिणती में आया, बे 65 हेजू का हेजू ही। अरे सुसरा जी थे कदे राम रो नाम लियो? कियो कोनी लियो। कदे कोई जागरण में गया? कियो कोनी गया। सत्संग में गया? कोनी गया। भागवत कथा में गया? कोनी गया। तो सुसरा जी थारो हाल जलमणो ही बाकी है। सुसरो जी कियो भाई आज बैठो हगळे घर रे मांयने, आज म्हारो जन्म हुई, आज हूँ कोई जागरण सत्संग में जाऊं, हैं? तो सज्जना कहण रो मतलब के जो दिन आई भजन में बंदा वही दिन आसी गिणती में। आपां होचां के ये एकदम मजाक करां, कोई भरोसा नहीं है सज्जना। तुलसी नर का क्या बड़ा, समय बड़ी बलवान, काबा लूटी गोपियां रे बई अर्जुन बई बाण। तुलसी नर का क्या बड़ा, समय बड़ी बलवान, और समय बड़ी बलवान है, नर चालो सोच विचार। इस समय रा पहिया चलता है, इस समय रे पहिए के आगे मनुष्य रा भाग बदलता है। आज 2 साल पहली समय हो, कोरोना ने कोई जाणता ही कोई। आज हगळा ने डूंडिया बणाई कही है। समय से सजना, भगवान केवे तू फिरे आने छाने, लिखो ऊपर पाने पाने। ई वास्ते सजना, ओ मनुष्य जन्म मिल्यो है, ओ मौको इयां मत जाण दीजो के अवसर मिनखां देई मिल्यो है, नर सारा ये शेर मिल्यो है, मत कोई गाफल रीजो, हरि भजन में बैठ भाया, हरि भज लावो लीजो। जरा महापुरुष लिख्यो, ऐसा संत जन पर उपकारी, पर नाम दूसरे वास्ते, दूसरे वास्ते भलो करया करे, बिने किया करे पर उपकारी। जरा केवे ऐसा संत जन पर उपकारी, शरणे आवे जाने लेवे उबारी। संतां रे घर साहिब माई, संत साहिब में अंतर नाई। केवे कबीर संत कोई एड़ा संत भला पधारे, मारे जन्म जन्म का कारज सारे। बोलो राम जी महाराज की। थोड़ो बेस बढ़ाओ और रिपीट थोड़ी हल्की कम कर दो। तो महात्मा लिखे है, तो महात्मा पाछो लिखे आपां ने, हो भाई भजनी जेड़ो ही सुखी है नहीं, करके देखो रे विचारा वो। क्या हो? ये भजन जेड़ो बोलो राम जी महाराज की, चलमनाथ जी महाराज की। संतों ने बड़ा सुंदर लिखा कि ओ भजन जेड़ो सुख नहीं। करके देखो विचारा, भजन करिया जका तिरग्या रे पापी डूबा है मंझधारा। मंझधारा किने केवे के नहीं तो डूबेड़ो और नहीं तो तिरियोड़ो, के तो तिल कोरा भला, के लेणो तेल कढ़ाई, अध बिचली कूलर भूंडी, बा दोनूं दिनूं ही जाई। ई बाणी को बखाण करियो भारत के मायने, राजस्थान के मायने, नागौर जिला, ई बीकानेर रोड पर श्री बालाजी गांव बड़ा गांव किया करे। ई श्री बालाजी गांव रे मायने एक संत हुया जसवंत जी मेघवाल जाति रा। बारे एक लड़का जका रो नाम हो नवलाराम जी महाराज। जसवंत जी भजन करता जणा नवलो जी कने आर बैठा रेगा। जणा एक दिन जसवंत जी पूछ्यो, रे बेटा नवला, तू अठे क्यों बैठो? कियो पिताजी, ए भजन बड़ा चोखा लागे, मैं भजन ही करूं। कियो रे बेटा, आ महापुरुषां री बाणी है और संत लिखियो, हो भाई, संतां शब्दां में दोरो चालीणो, हो बेणो खांडे री धारा, धारा चूक्यां ने अणिया मारेसी। हे बेटा, आज थने कोड लाग्यो भजन को, लेकिन एक दिन, दो दिन, तीन दिन, पांच दिनों पाछो ओ रस्तो छोड़ दे ना, तो बेटा ई बात में नफो कोनी। नवलो जी कियो, पिताजी, मने ठा है कि संतां रा शब्दां में दोरो रेवणो, लेकिन थे ही भजन करो और मैं थारो बेटो हूँ, एक रिश्तो बाप और बेटे को है, ई रिश्ते रे मायने एक रिश्तो और बणावां, वो है गुरु और चेले को। थे म्हारा गुरु बण जाओ। और भगवान की कृपा गुरु किने किया करे कि गु नांव का अंधकार का, रु नांव प्रकाश का, घट के अंदर अज्ञान रूपी अंधेरो हटा और ज्ञान रूपी प्रकाश करता है सज्जना, वो होता है सच्चा गुरु। नहीं तो गुरु घणा ही वे, गुरु लोभी ने चेला लालची, रिल मिल खेले डांव, दोनों हाथे ही डूब जावे बैठ पत्थर की नाव। गुरु ऐसा कीजिए जैसे लोटा डोर, गलो बंधावे आपरो नीर पावे झिकोर। गुरु ऐसा मत कीजिए जैसे झाड़ी बोर, ऊपर लाली प्रेम की लेकिन भीतर बड़ा कठोर। जणा महापुरुष लिख्यो, भाई रे गुरु करणो जाण, अरे पाणी पीणो छाण, जद बात मिलेली राणो राण, नहीं तो रह जावेली खेंचा ताण। गुरु महाराज कियो, हे बेटा, हाचो नाम है ओ राम नाम को। आ राम नाम री औषधि कदे ना निर्फल जाई, अंग रोग व्यापे नहीं, मां रोग मिट जाई। आ राम नाम री औषधि इन फाड़िया खर्चा नी खूटे, इन रात का अंधेरे में चोरी कोनी लूटे। हाचो बेटा, वो राम जी रो नाम ही है। जसवंत जी आपरे बेटे नवलो जी ने शब्द दे दियो, नवलो जी भजन करता। जणा कोई भगत पूछ लियो, महाराज, थारा पिताजी भजन करे, थे ही भजन करो, ई भजन में सुख कितोक है? जणा नवलाराम जी अनुभव बतायो के भाई, भजन जेड़ो सुख नहीं। करके देखो विचारा, भजन करिया जका तो तिरग्या रे पापी डूबा है मंझधारा। जणा आपरी बाणी में लिख्यो के दिन दिन धुरजी प्रहलाद ने ज्यारा पिता लिया लारा, कोई बे राम जी रो नाम छोड़्यो नहीं, दुख सह्यो अपारा। आज आपां दुखणी होवे ना, तो आपां भगवान ने ओळबो देवां के राम जी को कीं हो करे ही कोनी, वो भगवान किसो दुखणियो करियो है। अब भगवान लई इम काई करे, पण आपां दोष दिया बिना रेवां कोनी। प्रहलाद भगत ने 51 प्रकार की त्रासना हिरणाकुश ने दीवी। 52 वार के मायने खुद तलवार ले हिरणाकुश कोपियो, कियो बेटा, अब सैनिकां ने कोनी बळूं, म्हारा हाथों थने खत्म करूं। बी टेम भगवान नरसिंह रूप धार आया। हिरणाकुश कियो, महाराज थे कुण हो? कियो मैं विष्णु। अठे क्यांई आया? कियो मैं थने खत्म करण वास्ते आयो। हिरणाकुश ठेको लगा रह्यो, महाराज, मने कोई मार ही कोनी सके, थे काई मारो? मैं शंकर भगवान कनूं कई मौतां पर कब्जो कर लियो महाराज, थे मार ही कोनी सको। विष्णु भगवान कियो, होच मत कर, तेवड़ री आयो हूं आज। बोल, किसी मौतां पर थारे कब्जो है? हिरणाकुश कियो, महाराज, बारे मरूं न कोई मायने मारो कठे? भगवान कियो, ओ थळी बीच में। नहीं तो है बारे नहीं मायने, ओ थळी बीच में। अठे को तो कोनी कियो? कियो, अठे को तो को कियो। कियो महाराज, दिन का मरूं न कोई रात का? भगवान कियो, देख ले, दिन है न कोई रात, आधो दिन तो मायने आधो। कियो महाराज, नर मार सके न कोई पशु। भगवान कियो होच मत कर, देख म्हारो रूप देख केरो है। कियो आधो तो नर को है, आधो सिंह को है। तेरा नाम पड़ियो नरसिंह अवतार। और बोल, कियो शस्त्र मरूं न कोई पाती। भगवान कियो कोई शस्त्र है न कोई पाती, ए नुगरिया। और बोल, कियो 12 महीना में कोनी मरूं, म्हारो करणा भगवान। चैत, बैसाख, जेठ, आषाढ़, सावण, भादो, आसोज, काती, मिंगसर, माह, पोह, फागण। भगवान कियो होच मत कर, तेवड़ री आयु ओलो इदक मासो। कणी जेठ दो और कणी भादवा दो, हमके आसोज दो, आ भगवान इदक मासो घाल दियो। हिरणाकुश को खत्म करने के लिए भगवान ने ये इदक मासा चलाया। आज भी आपां रे इदक मासो आवे। कियो 15 पखवाड़ा में कोनी मरूं, एकम बीज, तीज, चौथ, पांचू, छठ, अमावसू, पूनम तई। भगवान कियो ओला आ एकम बीज भेळे कर दी रे, आ न्यू टोटे कर दी। हैं? भगवान तिथि चेंज कर दी। और बोल महाराज, काई बोलां, थे तेवड़ री आया। भगवान हिरणाकुश ने खत्म करण लागा। प्रहलाद जी हाथ जोड़ लिया, म्हारा पिताजी अधोगति में जाता रही। भगवान कियो रे भगत प्रहलाद, तू म्हारो एड़ो भगत है, भोळो कल्डो आज। म्हारे हाथों खत्म हुए जको हीदो मोक्षी हुए है। म्हारे हाथों थारी 21 पीढ़ी तारूंला। ब्रह्मा जी रा मानस पुत्र हुया मरीचि, मरीचि का कश्यप ऋषि, कश्यप ऋषि का हिरणाकुश, हिरणाकुश के लड़का प्रहलाद, प्रहलाद के लड़को विरोचन, विरोचन के लड़का हुआ था बलि, जको राजा बलि भारत के मायने, राजस्थान के मायने जोधपुर शहर के कने भीलवाड़ा शहर की स्थापना करी और बठे सजना 99 यज्ञ कर 100वां यज्ञ करया इंद्रासन वास्ते, लेकिन भगवान ने वहां पे भी वामन अवतार धारियो। 3 पाउंडा बलि कनूं जमी मांगी, 2.5 पाउंडा में पूरी सृष्टि नाप दी। भगवान कियो आधो पाउंडो बलि बाकी रह गयो, कियो माथे माथे दे दो। नर चिंती धरी रेवे, हरि चिंती तत्काल। बलि जातो तो सरग में, लेकिन भगवान ने भेज दिया पताल। ऐसे करके भगवान ने 21 पीढ़ी को तारा। जना के प्रहलादो संगत सिरियादे की कीनी, नाम की जान पड़ी, ताता खंभ किया हिरणाकुश खंभ बात भरी। आ सत्संग अमर जड़ी, ईरो कोई लाभ लेवे जके ने खबर है पड़ी। आपां चोखी तरे लाभ लेवां, तरे सजना ई भगवान नाम रे मायने राम नाम में नफो है। लेकिन सजना कई भाई देखां के नाचण की आई कोना, इतना तो डब्बा नहीं तो पूरा घर जाए। ये धीरे धीरे आपणा संस्कार लुप्त हो रहा है। सच्ची बात है, हिंदू सनातन धर्म अपना खतरे में जा रहा है। म्हारो नेम है, चाहे करोड़ रुपया दे दे तो स्टेज पर कदी नाचण की नहीं तो नचाई, नहीं कदी जिंदगी में नचावां। जब ताईं भगवान की कृपा जागरण सत्संग करां, मर्यादा में रहकर हमेशा सत्संग करते हैं। जठे सुणण वाला जीव मिले, बठे ही भगवान की कृपा सत्संग करां। कोई नाच कूदाले को फोन आवे तो फोन काट दे, हैं? रामा सामा हुया जका ही बढ़िया। ये भगवान की कृपा, एक अच्छी सनातन धर्म, अच्छी संतों की बाणी, क्योंकि बाणी ऐसी बोलिए मन का आपा खोय, औरन को शीतल करे पहले आपो शीतल होय, पहले मन अपना प्रमोदो पछे पावंडो दीजो, आ भक्ति मन भावे तो कीजो, ओ मांयलो मन ही कियो नी माने तो दोष किसी देवता ने किसी संतां ने मती दीजो। बाणी सुधारणी। आज जावां संतां री कोई धाम पर जाओ, चाहे दरियाव जी जाओ, चाहे खेड़ापा जाओ, हर चीज में राम जी को शब्द मिले। पर आपां ने भोजन करावे ना, तो आपां ने केवे सब्जी राम, सीरो राम, पूड़ी राम, दाल राम, हर चीज में आपां ने राम को शब्द मिल्या करे। एक पुचकारी सजना आपां ही करां, सब्जी दे दां, हीरो दे दां, कतली दे दां, अरे तो दोनों ही ठीक है। एक जगह जागरण दऊं ने गया, एक भाई जी आया, काई हरसुख जी पुड़िया मेल दूं? मैं कियो जीवता री मेल ही भाई। हैं? अब देखो, भाषा देखो, हैं? इसलिए महापुरुषों ने लिखा है, बाणी ऐसी बोलिए मन का आपा खोई, औरन को शीतल करे पहले आपो शीतल होई। जरा महापुरुष लिखियो, भाई रे भजन जेड़ो सुख नहीं, करके देखो विचारा, के भजन कुण करिया, के राजा की पटराणियां रूपा मीरा और तारा। मीरा भारत के मायने, राजस्थान के मायने, नागौर जिला मेड़ते रे मायने भजन करिया। भगवान की कृपा राणो जी विष को प्यालो भेजो, भगवान के भजन के प्रताप सजना अमृत बण गो। सर्प भेजो, भगवान की एड़ी कृपा हुई सजना नवसर हार बण गयो। आखिर में राणो जी कियो मैं तलवार लेर मीरा ने खत्म म्हारे हाथों करो। तद राणो जी तलवार लेर कोप्या मीरा के सामी, एक मीरा की 1000 मीरा देखी, राणो जी धूजणी छूट गई। चारां कानी देखे तो सजना मीरा ही मीरा नजर आवे। हैं? बोल किसी मीरा ने मारी? वो मीरा भगत हुई भारत के अंदर, राजस्थान के अंदर, नागौर जिला मेड़ते के अंदर। पिता रतन सिंह, दादो दूदाजी, परदादो जोधाजी, जका जोधपुर शहर बसायो। वांरा बेटा राव बीकोजी बीकानेर शहर बसायो। वैष्णो करणी माता की कृपा हूँ और सज्जना संत रविदास जी को मीरा के एक शब्द लाग्यो, बा मीरा मीर की बीरी होड़ करे, बा तो विष का प्याला पी गई, बा मीरा राम नाम की डोर पकड़ मीरा पार उतर गई। है ऐसी भगत मीरा थी। बहुत बढ़िया। जणा महापुरुष लिख्यो, राजा की पटराणियां रूपां रूपांदे भगत बाड़मेर के मईने, दूधवा गांव रे मईने विद्रुत जी भाटी की लड़की उगम जी को शब्द लाग्यो, भगवान का ऐसा भजन करिया, आज तिलवाड़ा रे मईने मेलो भरीजे। जणा के भजन जेड़ा सुख नहीं, करके देखो विचारा, भजन करिया जका तरी ग्या रे पापी डूबा है मंझ धारा। ये कोई सज्जना भजन करती कोई बाई, जणा बीरी हासू आली घणी। बा राम राम करती जणा हासू घर रो धंधो भुळाई देती, कियो आ बीनणी हाचा भजन हीकी। अब इने रीस आई, कियो भगवान, के तो वही भजन रे के वही घर रो धंधो। अब हासू कियो बीनणी जा भाड़ो हिसाब करो। बा भाड़े रे मईने गी, भगवान भजन करणो म्हारे हाथ, ओ भाड़ो सांवरा करणो थारे हाथ साफ। भगवान की एड़ी कृपा हुई सज्जना, वो भाड़ो साफ हो गयो। बीनणी ने पक्को विश्वास आयो के भगवान राम नाम में नफो जरूर है। हासू कियो ये बीनणी बेगी घणी आई, भाड़े में साफ करियो कोनी? कियो भाड़ो साफ है। हासू दौड़ी दौड़ी जार देख्यो तो सज्जना भाड़ो साफ। कियो ये बीनणी एड़ी फुर्ती, आ काई कृपा? कियो हासू जी, अंचा बरसे रे मंचा बरसे रे मंचा रूपी काम करे, राखे भरोसो राम जी रो जणा राम जी बेड़ो पार करे। हासू कियो 50-60 साल तो मने होगी, हूँ तो कठे देखिया कोनी अंचा मंचा बरसता। मेहमान उनाळा बाजरी पीस, बा हाथ जोड़िया, भगवान भजन करणा म्हारे हाथ और ओ घट्टी फेरणी थारे। भगवान की एड़ी कृपा सज्जना, बा घट्टी फिरण लागी, हासू ने धूजणी छूटगी, कियो अबे तो दो चार भजन आपां ही सीखां जणा हुए। कियो हे बीनणी, थारो लागे बापुड़ी डर है, अबे भजन मने हिकाई दे। कियो क्यों? कियो बापुड़ी, भगवान थारे इतो कियो करे के भजन करणो म्हारे हाथ, भाड़ो साफ करणो थारे हाथ, भगवान भाड़ो साफ कर दियो, भगवान थारे घट्टी फेर दी। काल ने बापुड़ी तू मऊं लड़ लेवे, तू हाथ जोड़ ऊभी रह जावे। भगवान भजन करणा म्हारे हाथ, आ हासू आली कली इने उठाणी थारे हाथ। तो 1 मिनट में ही म्हारा पैंकड़ बुलाई दे, हैं? दुख में सुमरण सब करे, सुख में करे नी कोई। जे सुख में ही सुमरण करे तो सज्जना बांरे दुख काई रा होय। जणा महापुरुष लिख्यो के भजन के प्रताप से नगर उजनी तज दी राजा भरतरी, सुल्तान ने तज दिया बुखारा, शेर बंगाला राजा गोपीचंद ने तज दिया, छोड़्या राजपाट सारा। ऐसा भजन सरीखा सुख नहीं, करके देखो विचारा। जणा के एक संत नहीं, अनेकूं संत अनेकूं भगत उभरिया, लिया एक राम जी रे नांव रा सारा, के नवला राम जी, राम जी ने नहीं भजे जकां रा भाई रे धूड़ है जमारा। बोलो राम जी महाराज की। तो महात्मा लिखे है, संगति करजो संत की प्राणी काई नुगरे सूं काम। नुगरो ले जावे नरग में, बंदा संत मिलावे राम। संत मिलावे राम ज्ञान री जाजा चाढ़े। दे अपणा उपदेश नारगी बायर काढ़े। बायर काढ़े नारगी अमर बसावे धाम। संगति करजो संत की प्राणी काई नुगरे सूं काम। सज्जना, जेड़ो करांला संग, बेड़ो लागेला रंग। जेड़ो पियांला पाणी, बेड़ी आपांरी बणेली बाणी। जेड़ो खावांला अन्न, बेड़ो बण जेलो आपांरो मन। जेड़ी देखां दृष्टि हामी, बेड़ी आपां ने दीखी सृष्टि। ओ हरि दरियाव अथंग जल भरियो, पड़ियो समंद में सीर। अठे हंसा बण चुग लीजिए नाम अमोलक हीर। राम गुण गाय लीजो जब लग सुखी रेवे शरीर। पछे बेटा कलडा पिस्तावांला, ई पिंजरे रे मईने व्यापक हो जावेली। पीड़। सात सुख महात्मा लिख्या, पहला सुख निरोगी काया, दूसरा सुख घर में माया, तीसरा सुख पतिव्रता नारी, चौथा सुख पुत्र आज्ञाकारी, पांचवा सुख सुपात्र पाड़ोसी, छठा सुख राज में पासा, और ये छह सुख मिल गया तो सातवां सुख भगवान के घर बैकुंठ में बासा। जणा महात्मा लिख्यो के संगति करजो कोई संत की, कांई नुगरे सूं काम। हमेशा संगत करो तो अच्छे की संगत करो सजना। नुगरे की आदमी की आपां संगत करी तो वो सजना कणी लेर डूब सके। के कीकर एक और हंस और हंसनी को जोड़ो आकाश के मांयने उड़्यो। एक हंस और हंसनी को जोड़ो आकाश के मांयने उड़्यो, जरा एक कादे रे मांयने एक ऊंदरो पड़ियो। हंसनी कियो, हंस राजा, ओ जीव है मर जाई, इने थे पूंछ पकड़ी कादे मूं बारे काढो। जद हंस बी ऊंदरे की पूंछ पकड़ बीने कादे रे मांयनूं बारे काढ्यो, लेकिन ऊंदरे ने होश आयो कोनी। जणा हंसनी कियो, हंस राजा, थे ईरे ऊपर पंख फैलाओ और चोखी तरह इने जको गरमास बापरी ना, इने होश आए जणा पछे आपां अठूं हालां। अब हंस देखो ऊंदरो ठरियोड़ो ही के मांयने, जणा हंस आपरी पांख्या को ओटो करियो। ऊंदरे ने 20 एक मिनट सजना होश आयो, लेकिन महात्मा लिख्यो के भाई रे कुबधि नर ना सुधरे सो संतों के संग, मूंज भिजोवो गंग में पण बा रेवे तंग री तंग। ऊंदरे ने होश आयो और ऊंदरो तो आपणो काम चालू कर दी, कटर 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 हंस राजा का पांखड़ा काट दिया। हंसनी कियो, हंस राजा अब चालां, पंख फैलाया तो आगे पंख कट्योड़ा पड़्या। हंसनी कियो, कांई हुयो? कियो, होने कांई, आपां नुगरे की संगत कर ली। कियो, हमें अब कांई करां? कियो, बे तो उड़ी जाई कोनी। हंसनी कियो, हंस राजा थे अठे बैठा रहो, होगी जकी बात होगी। आ कर्मा की रेखा टाल्योड़ी नाई टळे, लख घोड़ा लख पालकी लाखां पर चंवर ढुळे। हरिचंद जेड़ा राजवी एक दिन हरिजन घर नीर भरे, आ कर्मा की रेखा टाल्योड़ी नाई टळे। हंसनी कियो, हंस राजा मैं मोती चुगण लेर आऊं, अरे जिद थे अठे बैठा हो। अब हंसनी बठूं गई है, हंस राजा रे आंख्या रे मांयने आंसू पड़े, चांच धरती पर टिकायोड़ी है, आंख्या में आंसू पड़ रिया है। दूसरो कोई हंस और हंसनी को जोड़ो बठा कर निकले हो। अब सजना दुखी आदमी ने आपां ही देखां जणा मन में विचार करिया के हालां तो करियो आपां को, वो आदमी दुखी क्यों है? जणा हंस और हंसनी को दूसरो जोड़ो मन में विचार करियो, ए कोई आपणी बिरादरी को आदमी है, वो कोई पक्षी आपणी बिरादरी को है, आपां हाल इने पूछां तो खरी भाई थारे हुयो कांई। अब हंस की चांच टेकायोड़ी, आंख्या रे मांयने आंसू देख्या, हंस आर पूछो रे भाई थारे कांई हुयो? बी टेम रे मांयने वो हंस केवणे लागो, कुमळा कुमळा कांई बेटा, कांई बेटा चांच टिकाय, कांई थारो जोड़ो बीछड़्यो, कांई समंदर गया सुकाय। हंस केवणे लागो, उमळा कुमळा क्यों बेटा, क्यों बेटा चांच टिकाई, कांई थारो जोड़ो बिछड़ गयो, कांई समंदर गया सुकाई। जणा वो हंस केवणे लागो पाछो, नहीं म्हारो जोड़ो बिछड़्यो, नहीं समंदर गया सुकाय। नुगरे री संगत करी जणा मैं पंख लिया कटाय। नहीं म्हारो जोड़ो बिछड़्यो, नहीं समंदर गया सुकाय। मैं नुगरे की संगत करी जणा म्हारा पंख लिया कटाय। जणा महापुरुष आपां ने बतायो के भाई रे संगति करजो संत की, कांई नुगरे सूं काम, नुगरो तो ले जावेला नरक में, लेकिन संत मिलावेला राम। संत मिलावे राम ज्ञान री जाजां चाढ़े, ते अपणा उपदेश ई नारगी ऊं बायर काढ़े, बायर काढ़े नारगी अमर बसावे धाम। संगति करजो संत की प्राणी कांई नुगरे सूं काम। तो महात्मा पाछो भजन में लिखे है। ओ म्हाने जिण दिन संत मिल जाए, वो ही दिन लेखां में। ये लेखां में प्राणी लेखां में। म्हाने जिण दिन संत मिल जाए, वो ही दिन लेखां में। जल माई कूम कूम माई जल है। ये जल बिच तरंग समाये, वही दिन लेता मैं। मने जिने दिन संत मिल जाए, वही दिन लेता मैं। जय हो। जय हो। ये संतां रे चरण कमल रज वंचते। ये चरण कमल लिपटाए, वही दिन लेखा में। मने जिणे दिन संत मिल जाए, वही दिन लेखा में। जय हो। ये हरि माई संत, संत माई हरि। ये हरि जिसे अंतर नाय, वही दिन लेखा में। मने जिने दिन संत मिल जाए, वही दिन लेखा में। ये केवे रविदास संतां री महिमा। ए कोटि रे करम कट जाए, वही दिन लेखा में। मने जिने दिन संत मिल जाए, वही दिन लेखा में। जय हो। बोलो राम जी महाराज की, सलमनाथ जी महाराज की। जे नाम राम जी रो लियो और जयकारो लगावे जकी राम सभा जुगो जुगे जियो। संत रविदास जी महाराज। भारत के मांयने, उत्तर प्रदेश के मांयने, काशी रे मांयने चमार जाति का संत हा। बे लिखियो म्हाने, जिण दिन कोई ऐसा संत मिल जाए, वही दिन आसी लेखा। बे भगवान का भजन करता सज्जना, काम जूतियां बणावता, जात का चमार। और भगवान का भजन करता। एक दिन लक्ष्मी जी बैठा बैठा भगवान ने कियो, आपरो एड़ो भगत जको जूतियां बणा बणा टेबारो चलावे। भगवान कियो, ई भगत ने मालदार जरूर करूं। भगवान विष्णु मृत्यु लोक रे मांयने आया, मन में विचार करियो, आपां रविदास जी संतां कने चालां, जणा आपां संत को रूप बणायला। के क्यों के संत ने संत मिले करे ज्ञान की बात, अरे मूर्ख ने मूर्ख मिले जणा के थप्पड़, नी माने तो चोखी लात, सही दिन वो सही रात, लेकिन मिले हाथों हाथ। भगवान संत को रूप बणा और रविदास जी री कुटिया रे मांयने आया है। कियो संतां, राम जी राम। रविदास जी कियो राम जी राम। महाराज, कीकर चाले टेबारो? रविदास जी कियो बढ़िया चाले। कणी एक मोजड़ी बिके, कणी दो बिके, कणी पांच बिके। हवा तेज हुवे जक दिन 10 जूती बिक जावे जोड़ी, पण नहीं बिके जक दिन राम राम ही चोखा, लेकिन आपां टेबारो बढ़िया चाले। भगवान संत बण्योड़ा कियो रे संतां, एक भगवान को भजन मैं ही करूं, मैं ही संत और थे ही संत हो। म्हारे आश्रम, म्हारे कुटिया रे मांयने हालत देखो, पाणी रे माथे पत्थर तिरे और थे जूतियां बणाओ, टेबारो चलाओ। रविदास जी कियो, महाराज, म्हारे तो जूतियां ठीक ही है। थांकाळा पत्थर थारे काम आई। बी टेम भगवान संत बण्योड़ा कियो, संतां, म्हां कने है पारस, अर थां कने लोह रो हुओ, लाओ रगड़ को देर इने होने रो बणाई दो। रविदास जी कियो, नहीं, आगी राखो ई पारस ने। आपां रे लोह आळो ही ठीक है, होना आळो और लुळगो वे जूतियां मांयने बारे कोनी निकले। आपां रे होनो काई करणो, काल ही धंधो ठप हो जावे। बी टेम रे मांयने भगवान केवणे लागा, रे संतां, आयोड़ो अवसर चूकणो नहीं चाहिए। संतां, ले लो आ पारस, मैं थाने दूं। रविदास जी कियो, म्हारे जरूरत कोनी। भगवान घणो केवणे लागा। बी टेम रे मांयने रविदास जी कियो, महाराज, मैं थाने कह दियो कोनी लेणी, इतनी देणे की जचगी तो बी झोपड़ा रे बड़ा में दाब दो, म्हारे जरूरत कोनी। झोपड़ा रे बड़ा रो नाम लियो। भगवान मन में विचार करियो, भगत को मन जरूर है। आपां झोपड़े रे बड़ा रे मांयने आ पारस मेल दो, भगत आज नहीं तो काले हाथ रे पक्को लगाई दे। रविदास जी चोखी तरे भगवान का भजन करे, जूतियां बणावे। भगवान बा पारस झोपड़े रे बड़ा रे मांयने मेल, पाछा क्षीर सागर गया। क्षीर नाम संस्कृत में दूध ने किया करे। भगवान वैकुंठ विष्णु को आसन। लक्ष्मी जी कियो, भगवान, हुयो काई? कियो होणे काई, भगत हाथ में ली कोनी, झोपड़े रे बड़ा में दाब आयो। भगत के म्हारा हाल टेबारो चाले, देणी की जचगी तो झोपड़ा बड़ा में दाब दो। आज तो वो भगत लेवे कोनी, ई भगत ने पारस में हाथ घालणो पड़ी, जाई कर। भगवान एक महीनो तो अडीक्या, लेकिन सज्जना, रविदास जी पारस के हाथ लगायो कोनी। भगवान कियो, 2 साल रविदास जी एरिया रे मांयने जमानो कोनी करूं, मिरगा हेजू काढ देऊं, आद्रा का नखतर काढ देऊं, पुनर्पखा का काढ देऊं, पुखा का काढ देऊं, असलेटा का नखतर हेजू काढ देऊं, मघा का काढ देऊं। पछे नखतर आवे उतरा अर चित्रा अर पुरवा, बहु भली, लेकिन पोयो ही बारे काढे कोई नहीं। हाँ? क्योंकि मघा ताई तो मामलो ठीक रिया करे सज्जना, मघा में बरसात हो जे ना, धोरे रो खेत हुवे चोखो तो सज्जना मोठ घणा ही तकड़ा हुवे। हैं? भगवान मिरगा हेजू काढ दिया, आद्रा काढ दिया, पुनर्पखा काढ दिया, पुखा काढ दिया, लेकिन सज्जना बरस्यो कोनी। अब रविदास जी के देखो, जमाना होता जणा लोग छोरियां छोरां का ब्याव मांडता, जूतियां घणी बिकती, धंधो ठीक ही चालतो। अब सज्जना काळ पड़ण लाग्या, जको ब्याव तो ब्याव की ठोड़ गया, लोगां जीमण वाळा दाणा ही कोनी। रविदास जी तीन टेम जीमता, दो टेम हरू कर दियो, दो टेम पार पड़ी कोनी, एक टेम हरू कर दियो, एक टेम ही पार पड़ी कोनी, इक्यांतरो हरू कर दियो। रविदास जी कियो, आज नहीं तो अगली साल भगवान बसी, जाई कठे, देवणो ही नहीं है। कीड़ी ने कण राम जी पुरवे, हाथी मण भर खाई, अनड़ पक्षी आकाशा उड़े, बीने भी राम जी चुगो चुगाई। ई राम जी का राख भरोसा भाई, जे तू राखे राम भरोसो तो घर में कमी ना रेवे काई। 2 साल भगवान देखो हागी संत को रूप बणार पाछा आया। रविदास जी दौड़ हामा किया, महाराज राम जी राम, लारली साल 2 साल पहले आया जणा जूत्या रो धंधो हो, भगवान का भजन हुया कोनी, आपों हथाई हुई कोनी। अब भले हथाई करो और भगवान का भजन ही करो, भले ही सालों साल हेज्यो का हेज्यो ही जावे। महाराज, 2 साल पहले मैं थाने एक चीज देर गियो। रविदास जी कियो, महाराज कूड़ा मत बोलो, किसे हाथों दी? झूंपड़े रे भळा में घणा ही दाब जावे, म्हे किरी परवाह करां। वो हागी झूंपड़ो है, 2 साल हुया, डोका हुया कोनी। महाराज, थाने होरी हाथ आई, जार चेक कर लो। भगवान संत बण्योड़ा सजना, जार झूंपड़े में देखियो है, पर्स है जठे ही पड़ी। भगवान गदगद होगा, चतुर्भुज रूप धार रविदास जी ने दर्शन दिया। संतां, मैं कोई संत नहीं, भगवान। रविदास जी कियो, महाराज आया जद ही थाने ओळख लिया, मने अठे ठगण आळो कुण है? हैं? ऐसा संत रविदास जी लिखियो म्हाने, जिण दिन कोई ऐसा संत मिल जाए, वो ही दिन आसी लेखां। ढाई अक्षरां रो शब्द है संत। से मतलब शीतलता, आधो ने मतलब जके रे कने नम्रता है, ते रो मतलब त्याग, जके कने त्याग है। केरो त्याग है? गृहस्थी को त्याग नहीं, काम, क्रोध, मद, लोभ, अहंकार का त्याग है, वो सजना होता है सच्चा संत। नहीं परिवार के मांयने सेन जी महाराज हुआ, भगवान खुद सेन जी को रूप धार राजा की कोढ़ झाड़ दी। वे सेन भगत हुआ था भारत के अंदर, मध्य प्रदेश बांधवगढ़ दामाखेड़ा करके, तो जणा विक्रम संवत 1347 बैसाख बदी 12, तुला लगन बण भेरू गोत्र के अंदर सेन जी का जन्म हुआ था। नाम सेन सुख, पिता श्रीचंद्र, माता गजला, पत्नी सुशीला। सेन भगत घर संत पधारिया, उठ मिल्या नर और नारी। चरण खोळ चरणामत लीना, हिरदा में हेत हुया भारी। बिणजारी ज्यांरी ममता डोले, समझ्या सांसो है नाई। राखो भरोसो राम जी रो, जे राम जी रूठ गया तो आपां करांला काई? ये भगवान की कृपा। जणा केवे संतां रे चरण कमल रज वंचत, चरण कमल लिपटाई। जठे तो संत महापुरुषां रा चरण मंडे, बठे रज नांव माटी भी के पवित्र हो जावे। आ संतां रा ई बंदरे की धरती पर सजना पग रखिया, आ धरती पवित्र होगी। हैं? एड़ा संत लाखां में लाधे नहीं, अरबां में कोई, अरब खरब भेळा करो जणा एड़ा संत लाधे कां एक न कां दोई। जणा महात्मा ने लिखा, म्हाने जिण दिन कोई ऐसा संत मिल जाए, वो ही दिन आसी गिणती में। हैं? इसलिए सजना हाथ जोड़ निवेदन, कोई मिल जावे तो राम राम, लेकिन बडेरा लोग करता रामा सामा। आजकल आ म्हांकाली युवा पीढ़ी है जकी धीरे धीरे भटक रही है। छोटे टाबर ने संस्कार देवे रे के बेटा के टाटा बाय बाय। अब इतना टाबर लई हिकाई जो ये तो ही की है। ये वास्ते सजना अच्छा संस्कार दो। सुबह आणी सुबह पोतो उठ दादे ने नमस्कार करे, पगां लागे, दादो आशीर्वाद देवे, बेटा रे जुगो जुग जियो और मौज ही करो। क्योंकि सजना चौघड़ियो शुभ को और लाभ को और अमृत को आयोड़ो हुए, दादे रो आशीर्वाद देणो हुयो है, तो सजना वो पोतो जिंदगी भर मौज ही करे। अब ले आशीर्वाद देवे कणा दादो, पोतो झुके तो देवे। आजकल पोता तो कड़िया रा हाथ लिया ही ऊभा, जण दादो एक ही बात कही, बेटा रे कलडे उण कलडी है। हैं? आशीर्वाद है कोई? हैं? ई वास्ते झुकणो पड़ी। नैनो बणजारे नानका, राई रा बांटा 20, अरे 20 मूं 30 हुए जद मिले कोई जगदीश। ई वास्ते रामा सामा कोई मिल जावे। रामा सामा क्यों करता बडेरा लोग? दो ने दो मिलता, बणता चार, जणा बणती 20 की जोड़, ए 64 कला एक खिलती जणा मिलता 7 करोड़। दो हाथ जोड़ रामा सामा करता, हामलो राम राम सा करता, राम राम सा, राम राम सा। हाथ मिलाता जणा दो ए आपणा हाथ, दो हामले का हाथ मिलता जणा बणता चार। अर बणती 20 की जोड़, 10 आपां री आंगळियां, 10 ही हामलो हाथ मिलातो जणा आ बणती 20 की जोड़। 64 कला सजना काई, मुंडे रे मांयने दांत है जका 32। रामा सामा करे जको निश्चित तौर हंस्या करे, राम राम सा, राम राम सा। मुंडे में दांत दिखे 32, 32 ही आपां का, 32 ही हामले का 64, 64 कला खिले जद मिले 7 करोड़। 7 करोड़ सजना काई, ई मनुष्य शरीर के ढांचे का रूंगटा है जका 3.5 करोड़ है, 3.5 करोड़ ही आपां का, 3.5 करोड़ ही हामले का। विश्वास नहीं हुए तो हुबे हुरजा में बैठ गिण लीजो। हैं? महात्मा लिख्यो, पहले जेड़ा प्रेम हमेशा कोनी रेवे, नेम धर्म थारा छाना कोनी रेवे। बरसोड़ी री बात बटाऊ बीरो केवे, काचे धागे ताणो तणियो तणिया पेली टूटे, अरे ओछे दळ रा नाडिया बे बरस्यां पेली फूटे। ई वास्ते भगवान की कृपा है, नैनो बणजा नानका, राई रा बांटा 20, अरे 20 में 30 हुए जद कोई मिले जगदीश। ई वास्ते महापुरुष लिख्यो भाई रामा सामा करो, ए निमण संसार में सबूं मोटो है, निमण बड़ो संसार में नहीं निमे सो नीच। ए धरा से पर्वत कट जावे लेकिन ई निमण के कारण गूंदलो रेवे। जल के बीच में। जणा संत लिखमीदास जी पहलो निमण माता और पिता ने बतायो कि माता पिता द्वारा आपां संसार के मायने आया। ओ शरीर सात धातु द्वारा आपां रो शरीर बण्योड़ो है। इण मायने चार तो धातु है माता रा और तीन है पिता रा। एक माँ रो हल्लो है जणा हगळा ऊं ज्यादा आपां ने माँ याद आवे। कुणी पर लागे तो आपां कांई केवां, होय मावड़ी है, या कोई कोनी के होय बापड़ा रे। क्यों सज्जना, एक माँ तो एक माँ ई हुवे। एक जन्म देने वाली माता, एक धरती माता, एक गौ माता, आंरो सज्जना आपां कदेई ऋण उतार ही कोनी सकां। याद करो, गौ माता के खातर तेजो जी महाराज हुया भारत के मायने, राजस्थान के मायने, नागौर जिला, खरनाल गांव, धोलिया जाट, विक्रम संवत 1130, माघ शुक्ल पक्ष चौदस, बार गुरुवार। पिता तार जी, बोईतराज जी, नरपाल जी, उदयराज जी, माता रामकुंवारी, बेन राजल, गौ माता के खातर सासरे परणेर गयोड़ा अपने प्राणों की आहुति दे दी। आज तेजाजी महाराज को संसार के मायने अमर नांव है। जननी जणी ऐसा जणे भगत दाता के संतन के कोई सूर, नहीं तो रहीजे बिन जणी मति गमाजे नूर। ऐसे सूरवीर जाखड़ जाटां रे मायने सूरवीर बीगो जी महाराज हुया, ये बीकानेर जिले की पावन धरती पर, भारत के मायने, राजस्थान के मायने, बीकानेर जिला, डूंगरगढ़ तहसील, रीड़ी बाना के अंदर पिता मेन जी, माता सुल्तानी, जाखड़ जाट, मिश्रधाम ब्राह्मणी के गायों के खातर लड़ते लड़ते अपनी प्राणों की आहुति दे दी। आज शीश की पूजा होती है रीड़ी के अंदर, धड़ की पूजा होती है बीका के अंदर। कभी जाओ तो डूंगरगढ़ तहसील नाक निमण करना उस डूंगरगढ़ की पावन धरती को। ऐसे सूरवीरों की आ भारत की भूमि। जणा रविदास जी महाराज लिख्यो के वे संत रविदास संतां री महिमा, कोटि कर्म कट जाई। माने जिण दिन कोई ऐसा संत, ऐसा महापुरुष मिल जाई, वो ही दिन आसी लेखा में। बोलो राम जी महाराज की, अनंत कोटि संत महापुरुषों की। हरिओम। प्रभु जी, जिंदगी जब तक रहेगी फुर्सत ना मिलसी काम से, कुछ समय ऐसा निकालो तो प्रेम कर लो राम से। ओ राम नाम को प्रेम है, हैं? ओ राम नाम का ये धन है, कितो कोड है। अबार फेसबुक पर 1200-1300 लोग लाइव देख रिया, 1300 लोग रात ने 12 बजे अबार लाइव देख रिया है। ये लोगों की एक प्रेम की भावना है सत्संग के प्रति, हैं? गप्पां ने मारो भाई हरि भजन में आके, जहाँ हरि कथा होती है वहाँ जगत कथा थोती है। बंद कर दे थारी पोथी आ दुनिया को जा सुणा के, अठे हीरा रा बोपारा क्यों बेचे खोटा चारा, भगतां ने लागे खारा क्यों करता है दिल दुखा के। हैं? तो महात्मा एक भजन में लिखे है, हो मैं तो उणी रे संतां रो भई रे दास जिणोंने मनड़ा मारी दिया। ये मन मार्या तन बसे गिया जी, किया भरम सब दूर, राम जी किया भरम सब दूर। ये बायर तो कछु दीखे नाई, बायर तो कछु, ये अंदर काम क्रोध मद लोभ मार के, मिटी जगत सूं आस राम जी, मिटी जगत सूं आस। ये म्हाने संत जन ऐसा भेजा, म्हाने संत जन ये प्रगट करो रे प्रकाश, दीनों ने मनड़ा मारी लिया। मैं तो उणी रे संतां रो भाई रे दास, दीनों ने मनड़ा मारी लिया। ये आपो त्याग जगत में बैठा, नहीं किसी से काम राम जी, नहीं किसी से काम। ये वां संतां में अंतर नहीं, वां संतां में। ये संत के होई साई राम, दीनों ने मनड़ा मारी लिया। मैं तो उणी रे संतां रो भाई रे दास, दीनों ने मनड़ा मारी लिया। नरसी जी रा सिमरथ स्वामी, दियो अमी जस पाए, राम जी दियो अमी जस पाए। ये एक बूंद सागर में मिलगी, एक बूंद सागर में मिलगी। ये काई तो करे लो जमींदारी, दीनों ने मनड़ा मारी लिया। बोलो राम जी महाराज की। बोलो राम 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 सब करे, ठग ठाकर ने चोर। साच प्रीत बिना नहीं रीझे, म्हारो नटवर नंद किशोर। राम राम तो हगळा ही करे, ठग ही करे, ठाकर ही करे, चोर भी करे। आपां होचां के चोर करे कोनी, चोर भी जरूर करे। रात में 12:30 बजे निकळे, हनुमान जी को मिंदर आगे ना, चोर भी हाथ जोड़े, बालाजी महाराज। अब रात ने 12:30 बजे कैती निकल्यो, थाने ठा ई है। कीं बेगलड़ी बणी जणा लूखा थाने ही राखूं कोनी। अरे कीं बेगलड़ी नहीं बणी जणा थांकाळे मुकुट में हाथ घालणो है, थारे कोई और भगत जागी। जणा महापुरुषां ने अनुभव हुयो, जणा कियो कि राम नाम तो राम नाम सभी करे, ठग ठाकर ने चोर, लेकिन सच्ची प्रीति बिना नहीं रीझे म्हारो नटवर नंद किशोर। भगवान एक बार नारद जी है जका मृत्यु लोक रे मांयने आया तो भगत लोग माला फेरिया। नारद जी पाछा भगवान कने गया तो भगवान खुद ही माला फेरे। नारद जी अचंभे में पड़ गया, अठे कोई नहीं किया। बी टेम रे मांयने नारद जी अचंभे में पड़ गया, मन में विचार करियो, आपां मृत्यु लोक में गया तो भगत लोग तो कांई ठा भगवान की माला फेरे, लेकिन भगवान तो खुद ही माला फेरे। नारद जी ऊभा रिया, कियो भगवान ने पूछां आ बात। जद नारद जी ने ऊभा देख्या अर भगवान कियो, कांई नारद जी? कियो भगवान, मृत्यु लोक रे मांयने गयो, भगत लोग तो कांई ठा थारी माला फेरे, लेकिन पाछा आर अठे ऊपर देखां तो भगवान थे तो खुद ही माला फेरो। भगत तो कांई ठा थारी माला फेरे, पण थे किरी फेरो? भगवान कहने लागा, रे नारद, इता भगत मिल परार म्हारी एकले की माला फेरे, लेकिन मने एकले ने हगळा भगतां की सुखी रे वास्ते माला फेरनी पड़े। जणा नारद जी पूछ्यो, भगवान आपके अर भगत के रिश्तो कांई है, थोड़ो रिश्तो तो बताओ। भगवान कियो, रे नारद, रिश्ते की मती पूछ। के क्यों? के रिश्तो एक अलग ही है। जणा भगवान कियो, नारद, मैं तो हूँ भगतां रो भाई रे दासी, भगत म्हारे मुकुट की मणि। जो भजे मैं भजूं मैं उनको, हूँ दासन को दास राम जी, हूँ दासन को दास। जो करे सेवा करूँ मैं उनकी, राखे घट मेरे विश्वासी, आई म्हारे हिया में ठणी। भगवान कियो, रे नारद, मैं तो हूँ भगतां को दास, अर भगत है म्हारे मुकुट की मणि। यानी कि हगळा ऊं ऊंचो स्थान भगवान ने भगत को दिया। जणा आज आपां जय बोलां तो आपां कांई बोलां कि भगत और भगवान की जय, पहली नांव भगत को और पछे आवे भगवान को। इयां कदेई कोनी बोलां भगवान और भगत की जय, लेकिन सज्जनां, भगवान कियो, हगळा ऊं पहली म्हारे भगत को नांव आणो चाहिए। हैं? जणा महात्मा ने लिखा कि ऐसे भगतां को दास जिन्होंने मन मार लिया, मन मारिया तन बस गया, किया भरम सब दूर, बाहर तो कछु दिखे नहीं, अंदर ढलकत है नूर, जिन्होंने मनड़ा मार लिया, ऐसे भगतां रो है दास जिन्होंने मनड़ा मार लिया। याद करो सज्जनां, करमा भगत हुई थी, 5 दिन भूखी रही, भगवान ने कियो, भगवान चाहे मरणा मंजूर है, लेकिन जठे तांई खीचड़ो थे नी खाओला ना, आपां जीमां कोनी। करमा घणी भगवान ने मनाया, थाली भर कर लई खीचड़ो, ऊपर घी की बाटकी, जीम लो नंद लाला, जिमावे बेटी जाट की। भगवान जीम्या कोनी, जणा करमा भगवान ने कियो, थे होचो बाबो भरोसे बैठा हूला। बाबो म्हारा तीरथ गया है, ना जाणे कद आवेला। बाबे रे भरोसे राम जी भूखो ही रे जावेला। हे छोरा, बाबे ने अडीकता हूला, बाबो रोजीने जिमावे, लेकिन बाबो तीरथ गयो है, मने भोळा र गयो है। बाबे भरोसे संवरा भूखो ही बैठो रह जेला, होच लीजो। थे जीमो जद मैं ही जीमूं, मानूं कोनी लाट की, जीम लो नंद लाला, जिमावे बेटी जाट की। भगवान जीम्या कोनी। करमा रे आंख्यां में पाणी आयो, भगवान, आ नाराजगी थे बाबो हूं करो कोनी, म्हूं ई भोळी डाळी भगत हूं कांई थे आ आंट राखी हो। 1 घंटो तो कर्मा मिंदर खोले रे पाछो बंद करे, मन में विचार करे, भगवान हमें जीमे, हमें जीमे। बार बार बा मंदिर जड़ती, बार बार बा खोलती, कियां कोनी जीमो सांवरा, कड़वी कड़वी बोलती। कर्मा ने मन में विचार करियो, सांवरा कठे चाकरी में चूक नहीं रही है। कर्मा ने याद आयो रे बाबू जीमता जणा धाबले रो पड़दो करता, ओ पड़दो भूल गया। पड़दो भूल गई राम जी, पड़दो पेरी लगायो ए, धाबलिए रे ओटे बैठने श्याम खीचड़ो खायो है। धाबले रो पड़दो दियो सजना आडो करियो और भगवान का हबड़का हुणी जणा चालू हुया। कर्मा कियो रे नगटा, ओ ताणो तो कदे ही ताण देती, ई वास्ते भूखा मरियो। हाय, हाय, हाय। भगती वे तो कर्मा जैसी राम जी मिल जावेला। सोवन लाल लोहागर बोले अमर पद को पावेला। भगती वे जद भगत की रे मूर्ति बोले काठ की, जीमो म्हारा श्याम धणी जीमावे बेटी जाट की। वो कर्मा थाईलैंड अमेरिका में कोनी हुई, आपां रे ई भारत जेड़े देश में हुई। भारत के अंदर, राजस्थान के अंदर, नागौर जिला, मकराना तहसील, कालवा गांव, जीवन राम जी डूडी की लड़की, खोजो जी महाराज की शिष्य, पति को नाम अमरा राम जी साहू, थाली भरने लाई खीचड़ो, ऊपर घी की बाटकी, जीम लो नंद लाला जिमावे बेटी जाट की। भगवान ने खीचड़ा खा लिया। हैं? आज आपां भोग लगावां तो मन में विचार करां के खीरे पर मेलां तो हां, लेकिन भगवान तो केरो लेवे। एड़ो विचार राखां सजना, हैं? इस वास्ते भगवान ने हमेशा चाहे जीमो चाहे, लेकिन भरोसो होणो चाहिए, लो सांवरा, ओ मैं आपने भगवान की कृपा हूँ, आपरे वास्ते भाव चोखो राखां, क्योंकि सांवरो भूखो है भाव को, कोनी देखे आचार विचार, भाव देखे बठे ही सांवरो जीम ले। भगवान देखे तो सजना भगत को भाव देखे, कोई रोटी ने मिठाई ने को देखे। दुर्योधन ने अनेक प्रकार की मिठाइयां भगवान कृष्ण वास्ते बणाई, केड़ी बणाई याद राखजो। लाडू, घेवर, खुरमा, बर्फी, पुड़िया, पेड़ा, कंदकली, दही बड़ा, दाल, दालमिया, रोटा, फलका, चावल माही मिली, सीरा, समुदी, ख्वाजा, लपसी और खिचड़ी पुरुष धरी, खीर, खांड, मगध, मालपो, हाडी तीन आटा की जलेबी तैयार करी। भांत भांत की सब्जियां, मेथी, बथुआ, मूला, कोला, पेठा, तोरू, ग्वार फली, काचर, केर, करेली, भिंडी, टिंडा, बैंगन, मोठ फली, संदुलियो दाल, चना की दाल, ककड़ी की आल, बलोल फली, फटकनिया, मूला, पाना गोभी, सांगरी, खाटो, सोग फली, तो ही सजना दुर्योधन की गिरे कोनी टली। भगवान के प्रति भाव नहीं था। भगवान ने कियो उमर में गुजरिया का परोटिया फोड़िया, एड़ो कठ भोजन आता है, कानूड़ा जीम ले। भगवान कियो नहीं जीमूं। दुर्योधन कियो महाराज इतनी मेवा मिठाई छोड़ जाओ कठ? कियो भगत विदुर के घर जाऊंगा। कियो वो तो दासी को पुत्र है। भगवान कियो म्हारे कोई ऊंच है नीच है, जाति कुल का कारण है नहीं, सिंवरे जकारो साईं, सिंवर सिंवर निर्भय भया, भगवान प्रगट्या ही देह रे मांय। भगवान दुर्योधन की मेवा मिठाई छोड़ सजना भगत विदुर के घर केला का छूतका खाया। ऐसी भगवान की भक्ति, क्योंकि भक्ति के बस में है भगवान, कोई नर देखो भक्ति करके। ऐसी भक्ति मत करजो के जग में हो जावे हंसी, अंत समय में जमड़ा मारेला, देवेला गले में मोटी। के केड़ी भक्ति नहीं करनी। कोई महाराज आखा देखता। चेलो गांव गांव फिरतो और कहतो, म्हारा महाराज आखा देख्या करे, कोई के घर में दुख पीड़ हुए तो बताओ। इयां करता करता चेलो कोई गांव रे मईने गयो, बी गांव रे मईने सजना कोई चौधरी बाबे री भैंसियां गमूड़ी। चौधरी बाबो मोळा मोळा बैठा, अर सजना चेलो मन में विचार करियो, बाबो मोळा बैठा है, जठे कीं न कीं टेंशन जरूर है। महाराज के चेलो जार कियो, बाबा, मुंछ्यां राखो बट, हाथ में राखो लठ, लेकिन मोळा कीकर बैठा? कियो लाख लाख रुपया की दो भैंस्यां गमगी कास खुंडी। कियो भैंस्यां गमगी ना, इयां भैंस्यां मिले कोनी, म्हारा महाराज आखा देख्या करे। एक थैली रे मईने आखा घाल, दो मईने खोपरा घाल, भैंसां खूंटे माथे कर वार, बे आखा म्हारा महाराज ने बताओ, 100 कोस माथे हुई तो भैंस्यां बताई दे कठे। चौधरी बाबो कियो ठीक मामलो है। थैली रे मायने सजना घाल्या है आखा, दो मायने घाल्या है खोपरा। और अब देखो भैंसाला खूंटे माथे उवाण लागा, अड़ंग रे मायने सजना एक मोटो बिच्छू निकलूड़ो। चौधरी बाबू कियो, महाराज ने घणा दिन हुया आखा देखता। दोनूं खोपरों बी बिच्छू ने पकड़ बी थैली में घालियो। थैली में घाल, थैली को मुंडो पकड़ मायने बे खोपरा घाल्योड़ा, मुंडो पकड़ लियो हेंठो। अर सजना महाराज की धामद गया है। अब महाराज सजना आखा देखे, क्योंकि भोपो जी हो भाटा फेंके जणा एक तो कूणे रे खोचड़े में लागे ही लागे। अब लाइन में रेवे जके को तो मोड़ो और बेगो नंबर आवे, चौधरी बाबे को नंबर आयो, चौधरी बाबो बी थैली ने जोर हूं हलाई, वो बिच्छू मायने छिड़्यो। अब बिच्छू छिड़ते ही चौधरी बाबो महाराज ने थैली को मुंडो खोल पर कियो, बाबा आखा देखो नी महाराज, म्हारे भैंस्यां गम्योड़ी है। दो दिन पहले अगुणी निकली महाराज, पाछी कई गामां फिर गया लेकिन मिली कोनी। अब देखो महाराज, बरतारे में हटट कर परा जोर बी थैली में हाथ घालियो, हाथ घालते ही बिच्छू डंक लगायो। बिच्छू का उलूंबा सजना दोरा कलड़ा है। घायल की गति घायल ही जाणे, जे कोई घायल होय सखी री मेरा दर्द नी जाणे कोई। अब महाराज ने उलूंबा चढ़िया, महाराज कूदणा हरू हुया। महाराज कूद्या अर अठीने देखो चौधरी बाबू चेले ने कियो, रे चेला, महाराज कूदे कीकर है? चेलो कियो, महाराज हान्या में जावे, भैंस्यां कठे सुंदापणो करे, कूदा नाचो करे, जणा महाराज कूद कूद बतावे। थोड़ी देर सजना बिच्छू कठी जहरीलो, महाराज के मुंडे में झाग आणा हरू हुया। चौधरी बाबू चेले ने पूछ्यो, रे चेला, महाराज के मुंडे में झाग कीकर आवे? कियो, इती देर तो भैंस्यां कठी सुंदापणो करी, हमें कोई भैंस्यां ने धिंगाणी दावणा देर दूवे, महाराज हांजा में जावे। के महाराज बोबाळ करियो कूदता कूदता, केरी भैंस्यां ने दूवे रे रामड़ा, बिच्छू खाई गो रे बिच्छू। बाबो कियो, महाराज पांवडो पड़्यो थाने बिच्छू ही को दिख्यो तो मालडी होकोस मत भैंस्यां कठूं बताओ। हैं? ऐसी भक्ति मत करजो, जग में हो जावे हंसी। अंत समय में जमड़ा मारेला, देवेला गले में मोटी फांसी। आ सजना अनेकों संत महापुरुषां की धरती। आज इने आपां नाक निमण करां। और जसनाथ जी महाराज ने अवतार लिया था भारत के अंदर, राजस्थान के अंदर, बीकानेर जिला कतेसर गांव। पिता हमीर जी जाणी, माता रूपादे, गुरु गोरखनाथ जी को शब्द लाग्यो। मात्र 24 साल के अवस्था के अंदर विक्रम संवत 1563 के अंदर समाधि में लीन हो गया। वांरा चेला रुस्तम जी महाराज हुया, दिल्ली बादशाह ने पर्चो दिखाई दियो। ऐसी आ भारत की भूमि, पकड़ बणो तो साचा बणो और साचा दीजो उपदेश, फकीरा मति बिगाड़जो ओ भरत मुनि को भारत देश। जणा के आपो त्याग जगत में बैठा, नहीं किसी से काम। वां संतां में अंतर नहीं, चाहे संत केवो चाहे राम, जिन्होंने मनड़ा मार लिया। जणा के नरसी जी रा सुमिरत सामी, दियो अमी रस पाय, एक बूंद सागर में मिलगी, काई करेलो जमराय, जिन्होंने मनड़ा। बोलो राम जी महाराज की। प्रभु जी मोरे राम, एक घड़ी आधी घड़ी आधी मो पुनियाद, तुलसी सत्संग संत की कटे करोड़ अपराध। तो महात्मा भजन में लिखे, हे मन रे सतगुरु आया बिणजारा, आयोड़ो अवसरी चूक मती प्राणी, अरे मिले नी दूजी बारा रे मन रे। जय हो। जय हो। भजन आया बिणजारा। ये जिण घर संत री संगत नित होवे, संत जन करे रे पुकारा। ए आठूं रे पोर हरि गुण गावे। गावे सायब दरबारा रे मन रे, सतगुरु आया बिणजारा। ये जिण घर सत री संगत नहीं होवे, जमड़ा करे रे पुकारा मन रे। ए आठूं पोर उपासी रेवे। ए जावे नरक द्वारा रे मन रे, संत जन आया बिणजारा। ये गीत कबीर मिला गुरु पूरा, बिनत किया अति बारा मन रे। ये धर्मी दास दासन रे दासा। बिणजे बिणजत हरा रे मन रे, संत जन आया बिणजारा मन रे। ए आयोड़ो अवसर चूक मती पाणी। मिले नी दूजी बारा मन रे, संत जन आया बिणजारा। बोलो राम जी महाराज। महाराज की। आयोड़ो अवसर चूक मती प्राणी, ओ मिले नी दूजी बारा। संत कबीरदास जी महाराज ई भारत के मईने उत्तर प्रदेश काशी रे मईने लहतरा ग्राम के अंदर जुलावा जाति के अंदर हुए थे। भगवान का भजन करता, भगवान का भजन करता जणा एक दिन भारत के मईने, मध्य प्रदेश के मईने बांधवगढ़ का एक बाणिया जाति का सेठ, नाम हो धर्मीदास जी। धर्मीदास जी महाराज बांधवगढ़ मथुरा रे मईने आया तो अनेक संत मथुरा रे मईने रेवता। धर्मीदास जी मन में विचार करियो के संतां कने आया हां, आपां कीं न कीं दान पुण्य आपां संत महापुरुषां ने अठे जिमावां। धर्मीदास जी मन में विचार करियो, आपां संतां ने अठे लापसी कर जिमावां, अठे कठे कोई लकड़ी री व्यवस्था हुवे कांई। धर्मीदास जी चारां कानी नजर घुमाई तो सज्जनां एक जगह लकड़ी रो ढेर पड़ियो। धर्मीदास जी बी लकड़ी रे ढेर कने गया तो सज्जनां कोरी कीड़ियां लागोड़ी। धर्मीदास जी मन में विचार करियो के कीड़ियां लागोड़ी, संतां ने लापसी कर जिमाणी। पहली री टेम रे मईने ए गैस वाला चूल्हा तो हुता कोनी, लाइट वाला चूल्हा, आ लकड़ी काम में लेवता। अर हाल भी आपां तो लेवां, लेकिन आजकल शहरी सिस्टम हट गो है शहरां रे मईने। और धर्मीदास जी मन में विचार करियो, भाई कुण देखे, आपां इयां करो, ए लकड़ी रे माथे कीड़ियां है तो ए आपां भोजन कराई दो। धर्मीदास जी बा लकड़ी ने काम में लेर सज्जनां आग लगार देखो लापसी बणाई है। लापसी चोखी तरह बणा परी संत बैठा है, लेण लेण बैठा है, सगळां ने पुछगारी चालू करी है। जद कबीरदास जी को नंबर आयो, कबीरदास जी हाथ पकड़ लियो, रुक जा धर्मी, रुक जा। हाथ पकड़ियो और धर्मीदास जी का रूं खड़ा हो गया। ए रूं सज्जनां दो ही प्रकार खड़ा हुवे, एक तो सज्जनां शब्द लागे जणा खड़ा हुवे, एक आपां लड़ण जावां ठोकण वालो निरोगो मिल गयो तो मिनटां में खड़ा हो जाए। हैं? धर्मीदास जी रा रूं खड़ा हुआ, धर्मी रो नाम लेते कियो, महाराज म्हारो नाम कुण बतायो? कियो रे नाम री बातां तो छोड़, थारो नाम धर्मी ओ पाप कर रियो है। धर्मीदास जी कियो, महाराज संतां ने जिमाणो कोई पाप है कांई? कियो संतां ने जिमाणो तो पाप कोनी, लेकिन कीड़ियां ने बाळ भोजन कराणो ओ तो पाप ही है। धर्मीदास जी मन में विचार करियो रे, आपां तो 500 पांवडा दूर लापसी बणाई, एकणा देख ली महाराज। कियो महाराज थाने आवे बातां, किता संत लेण लेण बैठा, हगळा जीम रिया लापसी, थाने महाराज दिखी कीड़ियां। मने लागे महाराज कठी थे तड़को देर आया, कठी जीमर आयोड़ा लागो। अब थाने भूखा बिना तो भावे क्यों, तो थाने कीड़ियां दिखी है। कबीरदास जी कियो रे धर्मी, एड़ी बात नहीं। ओ बानो लियो जणा एक रामानंद जी कनूं शब्द लियो। हाँ? शब्दां मार्या मर गया, शब्द छोड़ायो राज, ने शब्द की पहचान करी जकां रा सरिया काज। ए जीम रिया कई संत लेणो लेण, ए कई तो संत हुयोड़ा घाटो लेर, कई हुया घड़को लड़। मैं एक गुरु महाराज को सच्चो शब्द पकड़्यो हूँ। धर्मी बता, कीड़ियां है कि नहीं? धर्मीदास जी कियो लारली बातां में फायदो कोनी। महाराज, ए कीड़ियां बळी जकी ने पाछी लापसी मूं जीवती करो जणा तो मैं थाने कीं संत मानूं, नहीं तो महाराज घाटो लेर संत उड़ाई हूँ थाने मान। धर्मीदास जी इतनी बात की, कबीरदास जी कियो धर्मी, जात को बाणियो धंधो लोगां ने भोळार आयो को आयो। शब्द एक ही लागे। बी टेम रे मांयने धर्मीदास जी कियो, नहीं महाराज, मैं कियो जको काम करूं। कबीरदास जी हाथ जोड़, सभी जीवों का कल्याण हो, इतो शब्द कियो और सज्जनां बी लापसी रे मांयनूं कीड़ियां जीवती और लंगर पाछी बांधी। धर्मीदास जी ने बठे ही ज्ञान होगो, कियो है जणा भगवान को भजन ही। कबीरदास जी पगां में पड़िया, महाराज चेलो बणाओ। अरे भाई जात को बाणियो और अब भजनो। कियो महाराज अब धंधो धंधो सब छोड़ दियो। हैं? वो शब्द की लागी वे सोई जाणे, अरे मूरख कांई जाणे भाई। अरे राम की लागी।